वो तो सुर बदल गे ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। और ये रतिया बर सबला, हाथ ऊपर सबला। माता मन सब गरबा खेलत हे, आप मन ला। सबला में सम्मिलित होना है। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। होरी रे। चलत हे गा, दू चार घांव धीरे धीरे करिस। हाँ, शंकर जी जोश बदल गे, बाजा बाजिस तहाँ। वो तो दुनिया के बेस्ट डांसर हे, ओकर असन कोई डांसर ही नहीं। तब कइसे तांडव नृत्य कथे, ओकर नृत्य ला दूसरा कर ही नहीं सकते। त गा सब भुला गे, होरी रे रसिया कहत रहते धूम तना ना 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 शुरू। कहाँ के लुगरा कपड़ा सब फेंका गे, धूम तना ना ना शुरू करिस नहीं, सब आई आई आई, अउ का आई आई, पड़ जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवी मन एक दार हो गे, आई हे तो शंकर जी दई आई आई, पार्वती को तो हद तो कहाँ कहाँ सब ल बिगाड़ डारे। सब एक तीर में हो गे, जब नचई नाचिस ददा, धूम तना ना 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 कहिके देवता मन प्रगट होना पड़ गे। डांस बड़ विचित्र डांस हे। हाँ? नटराज जतका डांसर हे ते ओकरे सेवा करथे शिव जी के। नटराज शिव जी बने नहीं, धूम तना ना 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 करिस, एक घांव पटकही नहीं, दू घांव पटकही धरती नहीं बांचे। अइसे डांसर हे। अउ एके घांव पटकही तहां सब देवता खड़े हो जाथे। ते बेस्ट डांसर हस महाराज। अउ तोर असन अउ कोई डांसर नहीं हे, पहला नंबर तिही आगे, खतम कर। काबर ये धरती च नहीं रही त कते, कते ओला पहला नंबर तिही। अइसे तिही च नहीं बांचबे त ओला इनाम देबे। तेकर ले खतम करना, तिही पहला नंबर बन जा। कइसे? त शिव जी सही कोई डांसरे नहीं हे। धूम तना ना ना करिस, दू घांव नाचिस हे, भगवान नारायण के आंख से आंसू बरस गे। वाह भगवान, देख तो मोर भक्ति में तेहा नारी बन के नाच दे, अतक तोर अविरल भक्ति कहिके भगवान नारायण के आंसू टपकिस नहीं, तब ब्रह्मा कथे बोहही गड़बड़ होही ददा, त टप ले कमंडल ल दता दिस ब्रह्मा। अब ब्रह्मा कमंडल में वो भगवान नारायण के आंसू हा रहे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आंसू कमंडल में झोंके हे ब्रह्मा। काबर? वो प्रेम के आंसू हे ना। भगवान नारायण के सेती भक्ति में शिव जी नाच दिस, अविरल भगत हते हे कहिके प्रेम के आंसू, दू किसम के आंसू होथे, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। हैं? करेजा उठथे तब दुख के आंसू, हे नहीं? कई झन खुशी में एकदम खुशी हो जाही नहीं, तब वो आंसू निकल जाथे। त सुख के आंसू अउ दुख के आंसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आंसू धर लीस कमंडल में, उही, हे नहीं, कमंडल रखे नहीं ब्रह्मा, त भगवान का अवतार होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर बर धरती चाहिए। अब ये धरती कहाँ से बने हे? मधु अउ कैटभ के शरीर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधु कैटभ दो दानव रिहिस हे, ओकरे भगवान नारायण शरीर ल मंथन करके ये धरती के निर्माण करे। अउ ये धरती में जो भी गिर गे, चाहे पुष्प गिरे, वो पुष्प गिर गे ते मधु कैटभ ल समर्पण हो जाथे। ओला भगवान में उठा के नहीं चढ़ाना, नहीं ते धरती माता हे, उही फूल उगे, उही हर चीज उपजन होथे, त वो धरती में गिर जाही ते अशुद्ध हो जाही का? वो तो पवित्र हे, लेकिन काबर ओला नहीं चढ़ाना? वो मधु अउ कैटभ के भाग हो जाथे। अलग से धरती के पूजा करबे, हाँ, धरती माता के नाम से के पुष्प ओला अर्पण होही। अउ अइसने अचानक गिर गे, पूजा करत हस, कहीं चीज गिर गे, वो मधु अउ कैटभ ला समर्पण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती वो धरती उठा के अउ भगवान में हमन नहीं चढ़ाना। त ये धरती में भगवान का अवतार नहीं हो सके, ये मधु अउ कैटभ के शरीर से बने, त भगवान का अवतार होही, दूसरा धरती चाहिए, त सब देवता चल दिस। कइसे करबो महाराज, तोर अवतार होही हे, त ये तो मधु अउ कैटभ के शरीर हे, त कइसे करबो? कथे एक काम करो, बैकुंठ के आधा टुकड़ा लेके जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। बैकुंठ के आधा टुकड़ा भगवान दे दे हे। ये बैकुंठ के आधा टुकड़ा दे दिस भगवान। त एकर नाम का नाम रही महाराज? कथे आधा को दिया, इसलिए अयोध्या रहेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा को दिया, बैकुंठ के आधा टुकड़ा दे दिस भगवान। मोर अवतार होही अउ बैकुंठ में मोर निवास हे, त मोरे अवतार होना हे त आधा घर ल लेके जा भैया, तमाशा खतम कर। अउ कहाँ धरती बनात हे? हे नी? तेकर ले बैकुंठ के आधा टुकड़ा लेके जाओ, आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या बन गे, बैकुंठ के आधा टुकड़ा विश्वकर्मा लान के मढ़ा दिस। अब विश्वकर्मा लान के मढ़ा दे, बैकुंठ के आधा टुकड़ा अयोध्या नाम पड़ गे। अब अयोध्या पड़ गे तब उहाँ सब ऋषि महात्मा के निवास रही, है नी? त इहाँ नदी के जरूरत हे, स्नान ध्यान कहाँ करही? इलाहाबाद जात हस, गंगा में नहात हस, किसे? हाँ, अउ इहाँ अतका बड़ा अयोध्या बैकुंठ के टुकड़ा हे, त फेर चल दिन ओमन। कइसे करबो गा, नंदिया के समस्या हे, है नी? सब दर्शन करे रही ते मन। अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। एकर महत्व बड़े, जे सरयू जी में स्नान जे भले मत कर, लेकिन वो तीर में जाके से सर ल घलोक नवा देबे ना, एक निमिष, त कोटि कल्प काशी, मथुरा कल्प हजार, एकर पुण्य तोला एक निमिष में मिल जाही। ये पावर हे दादा, प्रेम से बोल दुर्गा जय। सरयू जी भगवान विष्णु के आंसू हे, है नी? हाँ। अउ गंगा जी भगवान के चरण, चरणारविंद। प्रेम से बोल दुर्गा जय। अब ये दोनों बिना दुनिया नहीं चल सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये बात हे, ये शिव जी के हृदय से निकले, ये मानस गंगा कथा, मानस। प्रेम से बोल दुर्गा मैया जय।